36 के सीना 32 के चोली होला 1200 के तेरे सैया दूसर लादी 36 के सीना 32 के चोली होला 1200 के तेरे सैया दूसर लादी हो तो नहीं के बदन से राजा दूसर लादी हो तो नहीं के बदन से सैया दूसर लादी सैया दूसर लादी सैया दूसर लादी हो तो नहीं के बदन से सैया खरा दुआरी से भी सरथन कुल के टाकी लेके आवे चोली दुआरा घर में लेके नाती खरा दुआरी से भी सरथन कुल के टाकी लेके आवे चोली दुआरा घर में लेके नाती के बाजार में फूल साइज बड़ी गइल रेट सैया दूसर लादी के बाजार में फूल साइज बड़ी गइल रेट सैया दूसर लादी हो तो नहीं के बदन से राजा दूसर लादी हो तो नहीं के बदन से सैया दूसर लादी सैया दूसर लादी हो तो नहीं के बदन से सैया दूसर लादी नैहर में रही तो मार्केट करे जाई हम ससुराल घुमाऊ ना पाई नैहर में रही तो मार्केट करे जाई हम ससुराल तो घुमाऊ ना पाई घर में से निकले में लाज लागे फूल गइल पेट सैया दूसर लादी घर में से निकले में लाज लागे फूल गइल पेट सैया दूसर लादी हो तो नहीं के बदन से राजा दूसर लादी हो तो नहीं के बदन से सैया दूसर लादी सैया दूसर लादी सैया दूसर लादी हो तो नहीं के बदन से सैया दूसर लादी राइटर से दूसर गम मन के बुझत नहीं के भावना देवे के रहे ना तो काहे कोइल गाना राजेश बीबी मन के बुझत नहीं के भावना देवे के रहे ना तो काहे कोइल गाना नया डिजाइन लाइल मनोहरा कर जाई भेंट सैया दूसर लादी नया डिजाइन लाइल मनोहरा कर जाई भेंट सैया दूसर लादी हो तो नहीं के बदन से सैया दूसर लादी हो तो नहीं के बदन से राजा दूसर लादी डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो छौड़ा दाना।